तू ना बता, के हांडी पाकै थी तू गलियां? मैं तो पाक रही हूँ हांडी। हाँ? और तू उड़ै के गू खाण गया था? मैं 30 रुपये मांगे थे तो सब। मैं तन्नै कट्ठा 100 का दे दूंगी। हैं? क्यों मेरी बेइज्जती करवा रही है तन्नै? अरे तू एक मुट्ठी दाणे खातर। जय माता, जय माता, जय माता, जय हो। राम। जय माई की जय हो, जय माँ। तेरा ए सहारा माँ मन्नै को। तेरी माई बनाने वाली। हाँ। खड़्या हो ले तू उड़ै तै। डट जा। बेशरम। हो ले खड़्या। तू पड़्या रह आड़ै, कुत्ते मूतेंगे तेरै मैं। तू खराब रांड सै, डट जा। उठा। मैं खराब सूं। ठीक सै। हैं? मारा है ना। क्या खातर गया था उड़ै? गाम में हाथ लगाणिया कोनी कोई। हाँ। तू हो ले खड़्या। ठीक है। डट जा तू। डट जा। खड़े हो ले। डट जा। यो ताऊ देखै सै, के कहेगा तेरा? राम राम भाई। हो रहा सै राम राम, चल। डिग ले, डिग ले। और के? यो गरीब है ना, मैं बताऊं तन्नै। सुन ले। के सुणूं बेशरम? ये डोली में गेर दे ना, आड़ै कोई कोनी घर नै, कोनी खा। तेल सै इसमें, दलिया कोनी। के करेगी इसका तेल का? देखा। फिर पी आया। शर्म करनी चाहिए तन्नै कि नहीं? फालतू ना बोल, पारा गरम हो रहा दिमाग में। रोज का काम हो रहा है। हाँ, बेटी, के बोल रहा है? मूत पी रहा सै। और क्या? पड़न दे नहीं। हाँ? शर्म आनी चाहिए तन्नै कि मैं? कोनी, मेरी माँ तो हांडै रात दिन धक्के खांदी। हाँ, इसनै तो नाश करा रखा है। हाँ, मेरी माँ नै नाश करा रखा। मेरी माँ नहीं होंदी ना, भूखे मरै रोड पर। और लुगाई कोनी आंदी, उड़ै माणस आं राशन लेण भैण की। फिर बाबू, तू फिर मन्नै को गाली बकै सै यो। मैं चलो दूंगी इसनै नाली में। तू बता बाबू, तू काम कर लिया कर। ए, तू आ जा भीतर। या मेरी माँ क्यां नै जाएगी? तू भीतर आ जा। अरे काम गाम में नरा कर रखा है। शर्म कर ले किमे, किधर मुंह दिखाण जोगे छोड़ दे हमनै। इब न्यू है ना बोड़िया, इब कई बार बाहर भीतर के काम हो जा हैं। थारी गेल्यां तो घर भर का काम सै, इब पाछै तम भी संभाल ल्यो। इब बाहर के मजदूर तो इसा ए काम करेंगे, घर का माणस तो होणा ए चाहिए। अर हमनै तो भी कपास उगाणी ए सै, इसी ए मजदूरी औरां तक देणी, दो पीसे किमे न किमे तमनै फालतू दे दूंगा मैं। ठीक है ताऊ, इब घरां तो कोई सा भी कोनी, फिर या खोल बांध दो ना तो है, के भा लेंगे वे, किस हिसाब तै दिहाड़ी लेंगे, या तो वे बतावेंगे। कोई बात कोनी, मैं किबे जा सूं, सांझ तक उरै बैठ्या हूँ, पाछै तेरली सासू उलाहने देगी, न्यू कहेगी मेरे ती बता के कोनी गया, और कोई बाड़ दी खेत में ल्याके। कोई बात ना ताऊ, थारा घर सै, बैठे रहो, कहो तो एक कप चाय और बना दूं। तेरी सासू नै आ जाण दे, फेर बना लिए। बाकी इस चाह में भी कति लठ सा गाड़ रखा था। एक बात और कहूँ था मैं तो। हाँ ताऊ। कोई थारे परिवार में, रिश्तेदारी में कोई मेरे हाण दीवानी छोरी हो ना, तो हाथ सा मांग लिया उसका, बिरड़ सी लड़ाई दूंगा मैं, और उसके भी काचे कटवा दूंगा। बतेरी धन माया पड़ी है, ये काम आओगी या? बिरड़ सी मतलब गुट्ठी बनवा दोगे, हैं? हाँ। देख सर। हाँ चाची, ठीक सै मैं तो। तेरा के काम भाई यार? अच्छा, सौ काम है, आ नहीं सकदा। अरे माणसां आगै आओ, म्हारे बाळक सैं एकले घर नै। मैं न्यू कहूँ सूं चुप हो जा, काम की बात सै। अच्छा बेटा। मैं न्यू कहूँ सूं यो हाथ नू ना करे, तुड़वा लेगी हाथ। बाबू, डट जा, डट जाएगा। ए, सॉरी। अच्छा बेटा, तू फालतू ना बोले। किमे काम आया था के? काम तो नू आया था चाची। लगायो तेरे घर वाले इस पे। हैं? बाबू, क्यूकर बोलण लाग रहा है? भाई रे। के काम था बेटा? तू जा। हो जाएगा के? बाबू, डट जा। के काम था बेटा? कर ले किमे। कपास में लगना है। अरे बेटा, मैं भी बाट ए नू देखूं थी, अर आज ए सोच रही थी, मखा प्रदीप की तो बाड़ी फूलण लागी होगी। हाँ। अर जिक्रा भी ना करया। इनकी खिला काम है, औरां का तो चमाटिंडे बंद सैं मन्नै दीखै। वो पित्तर है, जी लेण दे। हाँ, मेरी सासू माँ, क्यों खामखा मेरी इज्जत का बट्टा लगावै सै तू? तेरा सै भी इज्जत है। क्यों? हाँ भाई। थारी इज्जत का तो मन्नै अच्छी ढाल बेरा है, उड़ै कुत्ते मुंह चाटण लाग रहे तेरा। किसका? तू भाई नू बता दे, आगे देख ली तो मार उधर नहीं आओगा। के? ठीक सै बता दी। मैं तो साफ आदमी हूँ, तेरी तरियां कोनी है। अरे ये हमनै बेरा किसान का पैर सै, दो दो चेहरे हैं लोगां के। पाछै तै किमे, आगे किमे, ठीक सै। और सारी उम्र काट ली हमनै इस काम में। सुन, हाँ। तेरे गीत कोनी हो पूरे बेटा, और तो किसे नै ना कही होगी। किसे तै कोनी कही सै इब लग तो। बस ठीक सै बेटा, बता दिए किस दिन आणा सै, दिखाया तो जागा आंगनबाड़ी में। इब्बे तो नहीं जा इसके लिए, किस दिन के लगा बाबू, डट जा ना। ए, सही तो भीतर मार ले। जा, फालतू ना बोले मेरे गेली। घणे दिन भाई बीच ने। घणे दिन कोनी काढे। हाँ, कहाँ, अच्छा। क्या खातर जुलूस कढवा रख्या फिर? नू तो देख लिया करो, बाहर भीतर का माणस बैठा था। काढे, यो नारद सही हो, बता के आयो। बहू सुणा साड़ै बहू, डट जा, डाट ले दे। शरमा ले बाबू किमे तो। मन्नै तो बेटी ठीक कही है, मन्नै के गलत थोड़ी कही है। पाछै तै आदमी बतळावै, चार आदमी गली में के कहेंगे? तू रुक्के मारै होगा जाके नै, देख्या ना। क्या? के हाथ गोडे तोड़ के गेरण दे। इन्हें नाक कटवा रख्या, जोड़े चाल गया यो। 1000 रुपये करवाने में खड़े से हाथ में। सगवा होगा, तोड़ देगी तो मार, डट जा। बोल ना, बोल। रुक जा, यो कितना मर जाएगा, शहर हो जाएगा। जान दे, रंडापा काट लूंगी। सारी जिंदगी होगी इसने खून पी के तो रखे इस आदमी ने। मन्ने के कह दी? और के घाट घाल रखी बाबू, मन्ने के कह दी? रुको, रुको, बाबू। 10-10 रुपया खातर आंगनबाड़ी में चला जा, अर ओड़े बैठ जाएगा, सगा। आंगनबाड़ी तेरा स्वाद ना पड़ी है तू। मैं फोड़ दूंगी चूड़ी, मर जा। ओड़े लोगां का हार गार सै ना बता। हाँ, लोग आंगनबाड़ी में बालक आया करें। बेहुदी बात कर रहा है। मैं ना आऊंगा, मेरा कच्छा दे चौकी जा। मैं तेरा सब किमे दे दूंगी। गर्मी लागे सै ना। चल, चलो बेटे, भीतर चलो। थोड़े कासण रह रहे हैं। मैं मांज लूं बेटा, तू चल। मेरा कच्छा टोकी जा। मैं तो नहीं देती। हाँ। सब किमे टोह दूंगी मैं। बता भाई, के करूं इब? कोसे कुएं में पड़ूं? रोज का काम हो रहा है माँ। न्यू तो सही ना, आज नई बात करी है। बाकी आंगनबाड़ी में जाके जुलूस तारण वाली बात तो गलत सै। हाँ रे, जिन देखी होंगी, के कही होगी उनने। घर में इसकी कुत्ते जितनी भी कदर कोनी। कदर तो अपने हाथां घटवा रहा है यो, हैं? कम तो तम भी कोनी बरमा। इसका आगे बतान लग रही सारी बात, तड़के लिकड़ै यो, सांझ नै बड़ै है। 24 घंटे या सोच रही रह है, इब बाबू पी के आ रहा होगा, इब घरां जूत बाज रहा होगा, इन्हें किमे करण द्योगे, कोनी करण द्यो? तो रीना, इसका आगे नहीं बताऊंगी तो बेटी किसका आगे बताऊंगी? इसके बताए पाछे के इलाज सही कदो रहे? उल्टी बात करण लाग रही। अब डॉक्टर सही को दवाई दे देगा, वो छोड़ देगा, सही राह पा जाएगा। भी रुक जा तू भी। फिर को मतलब होया? तो अभी किसका आगे जाके रोओगे बताइए? देखिए रुआ दी। फिर इब तू किसका आगे रोगा जाके ने? समझाऊंगा बाबू ने जाके ना। कोई नई बात है, कोई नई बात हो तो कंधी भी अच्छी लगे या, या तो रोज की राम कहानी है और आगे भी न्यू चलेगी। तो बेटा इसका के करना चाहिए? एक घर में दो दो तेरी बाहण बैठी, ये ब्याहणी कोनी, के कोनी करना इनका। तो तेरे ऊपर और बापू के ऊपर के सरदर्द है बाहणां की? तो क्यों बैठा बाहण ब्याहण आला? अरे ना रुक जाए, मैं वो का नाम तो ना लिकड़े। घर में बड़े है ना, बड़दे हाथ जय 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 होई रहे 24 घंटे। गलत कोन कहंदी, तड़के लागू धंधा पिटणे, आप लिकड़ जा, दोनों छोरियां ने काढ दे कॉलेज के नाम की। तेरा बाबू गट्टे बढ़ाता हांडे जा है, क्या खातर पढ़ावे इन छोरियां ने? सारे चले जाओ तो काम के रह जाए, बता, एकली रहे तू। अच्छा, सारा काम बखेर के जा सै। बेटी, आंगनबाड़ी में न्यू मैं जाऊं सूं, दो पीसे आ जाए, घर का काम चाल जाए। इन टिंगरियां ने क्या खातर भेजण लाग रही है, हैं? ब्योंत तक कोनी ढंग से दो रोटी टाइम पर खाण का भी, छोरियां ने बनाओगे लेफ्टिनेंट। अच्छा, भी बता ने, सबके न्यूए चाली जाण दे के? क्यों? छोरियां की कमाई खाओगे तम, और कमाई करके तम देंगी? कमाई खाण की बात कोनी, जब अपने पायां पे खड़ी होगी तो ढंग की जगह ब्याह हो जाएगा ना। कोई ऐसा बेवड़ा मिल गया ना, हो जाए 12 दिन के। मैं तो भुगतने लगे रही सूं। ऐसा ना हो अक मेरी बेटी ने भी यो दिन देखना पड़े। दूसरे की बेटी गेला जो कर रखा है ना तमने, थारी बेटी गेला ही वाए बनेगी। मेरे ती के कहा था? के कर कंपनी में लाग रहा है, हैं? या कंपनी है कि तड़के दिहाड़ी पीट का तो के कर रखा है? तन्ने तो रोटी मिले है खाण ने। तो तेरी बाहणां ने भी मिलेंगी, तेरी भूखी ना सोवे। ब्याह होगा ही ना यो कलेक्टर के। देख लिया माँ, बाबू दारू पी के न रहा बिना दारू पी। तो गलत सूं मैं, झूठ कोनी बोली। कहीं कोनी कंपनी में सुपरवाइजर लाग रहा है। कौन सा सुपरवाइजर है अरे तो तू? लाग रहा था कंपनी में, कैसे सरकारी लाग गए हैं, परमानेंट हो सै, किसी टाइम हट जा। हाँ। कर दे बकवास। करम तो मेरे फोड़ रखे हैं, तड़के लागो ही न झेलने। मामा, मैं न्यू कहूँ, दो एक रोटी बना रखी है तो घाल के ले देना, मैं जाऊँ उल्टा। ले बेटा, बनाई ना होगी तो मैं सेक दूंगी। बैठ के लाग जा रोने। तो तू कैसे है? तू भी नहीं बह, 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 बरडान, बरडान के वैसे। तो के करूं? मेरा बरडाना कौन सुनेगा? तेरी माँ की तो सुन ली तने। हाँ, तो सारे मेरे गेल पड़ जाओ तुम। तो टाल मार दूंगी मैं, इन्हें की सुन लिया करे, इन्हें तो पाट जाएगा पूरा तरह। माँ ने तो रोटियां की कह यो, मैं मर गई थी। इतने कैश करके दे, ये घेटी तले उतर जाएंगी। कर रही बकवास है। बाबू, बाबू। खड़ा हो। कैसे? रोटी पानी खा ले बाबू। खावां भाई रोटी राटी। देखिए बाबू, ये रेत में भरी पड़ा। अरे वो तो सामने पड़ गया था, कोई ना तो हो जाएंगे। क्या बात होगी? क्या तेरी इतनी बुरी हालत में रहा करे बाबू? नू बता, मन्ने तेरे तै नू कह राखी है, किमे काम कोन करना। अपना बढ़िया तरीके से लत्ते कपड़े पहर, धो उड़े मिलेंगे तने। और रह घर ने। तो घर ने रहूं सूं। हाँ भाई, के बाहर रहूं सूं? कदे इब घर में सुत्या सूं देखे। घर में तो सुत्या है बाबू। इब नू बता, माँ जा आंगनबाड़ी में, तन बेरा सारा गाम कट्ठा होके न अपने बालकां ने लेण खातर जा उड़े। अर उन्हें के बीच में जाके ना तू इसी इसी भूंडी भूंडी गाल दिया है माँ ने। काम करण लाग रही है बाबू, तेरे तो किमे होया कोन्या। अरे मैं भी तो कमाया सूं, ईब या लागी तो के हो गया? बता, नु का सारा गाम में गाल दिया, क्या ही गाल दिया भाई मैं? गिरदा पड़दा हो बाबू। अच्छी बात कर, कद गिर गया, कौन उठा के ले आया मने? तू समझाओगा कि मने पे? समझाण आली बात कोनी बाबू, मैं नु कहूँ। मैं प्यार तै बोलूँ सूं, आप शिक्षा मंत्री बन रहा है। शिक्षा मंत्री नहीं बाबू, अपना दो छोरी सै, ये बहनी भी हैं, इनके बारे में तो सोच ले किमे। चिंता तो भाई मन्ने भी छोरियां की, जिब टेम आओगा ना, आप ब्याह कर दूंगा मैं, ठीक सै। और के मेर ले तेरी माँ की, उसने सारी सभा में इतनी लुगाई इकट्ठी हो रही थी, मेरे थप्पड़ मारे उसने, बता। हे नु का सै माँ की मेर ली सै। ये थापड़ थुप्पड़ मारण वाले तो बाबू झूठ बोलण लाग रहा है तू। सारी बात बताओ थी माँ, के जलूस तार के आया है तू? दारू पीण खातर पीसे मांगे था माँ पे। ओ तेरा भला हो जा, 2 रुपये वा रांड के काम आओ सै भाई, छोरा सिखाए घाल दिया। सिखाए घालण आली बात कोनी बाबू, एक बात बता, जतिन और के लाग रहा था तू 4 दिन, के करे उन पीसे का? के करे, आलू प्याज टमाटर ले दी की मैं घूंट मार ली भाई, और के हार गया था मैं। हार गया था, दारू दूरू पीना बंद कर बाबू यार। नु अच्छा को लागे, सारा गाम थू थू करण लाग रहा तेरे ऊपर। तो मैं तो कमा के पीऊँ सूं, सिर तो कोन है, और जिसके लिए सूं मैं दे दी सूं। तो बाबू पीणी जरूरी है कितना है? भाई पीण तो नू सै, मन्ने नींद सी आ जा, सोच के भड़कुआ कोन रे पाया मैं। अरे प्रदीप आया था, वो भी कहता तेरा बाप गाल देता मन्ने। भाई वो नू कहता म्हारे बाड़ी चुगण खातर घाल दे, बालकां ने कुकर घाल दिया बे भला। कोई वो सै, उन्हें का बाड़ी खिदरी सै, वो भला आदमी ना सै, लंबेड़ है। और सुन ले उसकी बात, अपने घर ना मर्द आदमी कौन सा ही नहीं होना, जिब गेल तक गड्ढा सै, क्या अतरा अपने घर ना? जितनी ये बात घर के बारे में सोचा ना बाबू तू, तो दारू दूरू पी के नू को नहीं हांडे तू, घर ना रहे और ध्यान रखे। ये काम करे हैं ना जो, उनके घर में नू ये पाटम टूट रहा है बाबू, और लोग फायदा ठाया करें। अच्छा रे, जाड़ा ने काट लियो, कोई फायदा ठा ले तो ठीक सै, के मन्ने बताओ तू? हाँ भाई, मैं तो छोरा सै, जाण दे रे, जाण दे। मर ले, मर जा, मेरे किमी जरूरत कोनी मन्ने औलाद की। तो रोटी तो खा ले घर ना आके ना। खा लियो, हम गुलगुले खुआओगा तू गुलगुले। आज इस मुठा ठा गया अड़े। थोड़ी देर मैं सोऊं था, चो कोन लेण दे। कौन सा कौन चाल आया उसे? ये थोड़ी देर में वारंट चाल आया होगी कि काम ने बात ने। पाटम टूट। कौन बढ़ जा घर ने मेरे? पैर ने काट लियूं मैं। ठीक है फिर, नाराज क्यों होवे है? आ जाऊंगी मैं सवेरे। आज तो तू पाया ना, कल आ जाऊंगी पक्का। हाँ, आऊं। किससे बात करे है? दिखा ये फोन। की है? पढ़न की उम्र है तेरी, पढ़ ले मन लगा कने। तने बेरा है, माँ ने कितनी को बात कर रखी है, और तू ये फोन पास की लाग रही है खिंडाने। मेरे तो क्या भी सुनाने लाग रही है फिर? और किस तो सुनाऊं? काम तो तू इसे करे है, एक थप्पड़ मारूं खेंच के ना। अच्छा, मेरा काम दिख गया, पाड़े ना दिख दे तने। मन्ने क्या कर दिया? शर्म आनी चाहिए तने किमे। मैं तेरे कने सोऊं हूँ, रात ने चप्पर चप्पर लगी रहे है, फुसफुसांदी। फिर तू अपनी उम्र देख। उम्र देखूं, जो बड़े करेंगे वो तो सीखेंगे छोटे। कच्ची देख ली मैं तने। ई मैंने के कही है, तेरे धोरे सोंदी होगी मैं? सारी रात देखूं मैं तेरा फुसफुसांदी। शालू धोरे फोन कर रही थी मैं, और वो भी कॉल करया था, ठीक है ना? अच्छा, शालू का नाम नरेश है, जो रात में फसड़ फसड़ करे है ना, सारी सुने है हमने। मैं तो बता दी ना, तेरी समझ में नहीं आओगी तेरे। घणी बकवास करने की तो जरूरत ना है। एक तो इन लटोरा में रबड़ का लिया कर, और घणा मेरे पे ध्यान देवे ना, इतना खुद पे ध्यान दिया कर। तेरे कौन से बंध रहे हैं, तू अपने देख ले ना पहले। मेरे तो छोटे हैं बुआ। तू छोटे नू ना बन सकदी इसमें, मेरे गेल पड़ना आवे तने। हाँ, तेरे गेल पड़ना आवे, तने बेरा कोना दुनियादारी का, बहुत भुंडी है या दुनिया। तन्ने घणा ज्ञान ना हो रहा दुनिया का। हाँ, मन्ने ज्ञान सै, तेरे तै पहले इस दुनिया में आई हूँ मैं। फिर तू क्या ना बात दी ने? समझेगी कि नहीं? अक चपेड़ खा के समझेगी। मार के दिखाइए। मतलब बोलना उल्टा है, समझना ही बिर भी नहीं छोरी तने। मेरे तै घणी शिक्षा देने की जरूरत ना है, घणी स्याणी हूँ मैं। घणी दादी नहीं है। क्या तो रोला मचा रखे तुमने? भाई, कुछ ना। रोला तो क्या होता, मैंने खुद ही काम कर ले, या नु कह तू कर ले। ले, रुपये मांगे थे, निकाल माँ पर। तू क्या करेगी? तो मैंने कॉलेज का काम है, कपड़े भी ले आऊंगी। भाई। कपड़े ले आओगे, इसने किताब लेनी है, इसने दे दे एक बार। मन्ने बच्चे ले आओगी? मन्ने जरूरत है। इतनी पढ़ाकू ना है, तू ले आओगी किताब। मेरी कई दे दे एक बार इसने। भाई, कालियां ले लेगी। मेरी कई दिन हो लिए क्लास लागण लाग रही है यार, वो एक काम कर तू फिर, तू 100 रुपये रख ले, इनकी तू खाना पीना कर ले। इसने दे देना ये। अरे किताब ले आनी है, इसकी बकवास करने लाग रही तू भी, छोड़ दे। ले, ये भी ले ले फिर। ना ले, 100 रुपये तो ले ले तू। तन्ने समझना चाहिए किमे, ठीक है। ले ये किताब। इसकी कहण तै मैं माफी मांगू भाई तेरे ते। मांग ले माफी। मांग राखी है माफी, मैं कहूँ, सुन ले मेरी भी, ना लड़्या करो 24 घंटे। ओ बाबू बैठा है उड़ै, रोटी घाल के दे दे, बुलाण लाग रहा उड़ै। ले आऊँ रोटी, चलो तो। और तन्ने भी दे दूंगा कल। ठीक है भाई। किमे देख्या कर, ठीक है। बेटी, आओगी तो एक दिन, ठीक है? ना देंदी तू। कितने चाहिए तने? मैं लास्ट बार कहूँ, सारे दे दे। मने जरूरत है, और जब माँ देवेगी ना, मैं तेरे ती दे दूंगी। कह दी ना, दे दे। चुप, चढ़ सी तू पड़ी रह। बताऊं कि मैं? डट जा। देवे है? डटेगी, अगले टूर पड़ूंगी। माँ! मैं देख लियो, भाई ने बुला लूंगी उल्टा। मैं माँ ने बोलूं। छोड़ दे। ना देंदी तू। आजा, आजा, बाबू ने रोटी देवांगी। अरे बाबू ले रहा था 500 रुपये, चल तू आ, तन्ने तू भी ले ले फिर। तन्ने दुआ के ले आऊंगी उड़ै तै, आजा। तन्ने तो दे देगा, मन्ने कोना देवे। मैं माँ ने बता दूंगी तेरी। तू आ जा ना, आजा। बाबू पे दुआ के ले आऊंगी तन्ने। आज तावली सी वार हो रही है कत्ती। पीसे कितने? लिकड़ के कोन्या दे। माँ, हम जावां कॉलेज में। ए, जा तो ठीक सै। पीसे धरे थे बेटी, पीसे लिए हैं कितने? पीसे? मन्ने के बेरा माँ पीसे का? तन्ने पीसे देखे? कोन? साची साची बता, आड़े धरे थे इसमें स्टोर में, और किधर होती, और के न्यारा ठिकाणा सै? अम्मा, तेरे धर के याद तो रहंदी कोन्या। कई दिन हो लिए, उस दिन भी न्यू कहती धरे तो थे संदूक में, याद तो इसी सै अर पाए में चीनी के डब्बे में। रीना, तन्ने लिए हो बेटा? मैं क्यों लूंगी थारे रुपये? मेरे किस काम के? हैं? हाँ, तो इसमें मैं पड़न आली तो बात कोनी थी बेटी। तो तूने एकदम तो न्यू क्यूकर कह दी, तन्ने लिए हो? तो इब छोरियां ने कोनी लिए तो पूछना तो पड़ेगा बेटी, 5000 थे। बूझदी कोनी, न्यू कह तन्ने लिए हैं, न्यू कोनी कही ना तन्ने देखे हैं। हैं? हाँ, न्यू बता दे, तन्ने देखे हैं के? मन्ने कोन देखे, क्यों देखूंगी मैं तेरे रुपया ने? थारा तो रह रो एक देखण वाला, ओ मेरा बाबू पी गया होगा मूत के बटे। हाँ, ये तो के सही कहो है माँ भाभी, जरूर ले गया मेरे बाबू काढ कने। के 5-5 हजार ले गया है? आए माँ, पीणिए का के भरोसा है, अपने बोझ के क्यां तै ना धरे तन्ने सारे पैसे। हाँ बेटी, जड़ै धरया करदी ओड़े धरे सै, न्यारा तो ठिकाणा इसके में सै कोनी। फिर माँ, इतने रुपये घरां धरण के होया करे के, तू बैंक में क्यों ना गिरवा के आई? ए, बैंक में क्यां खातर गेरूं थी बेटी, दूध के भी देणे सै, और वो के सै, बिजली का बिल आ गया ऊपर तै, और नींद तो एक किस्त चाल सै, वो तो खैर वे तार देंगे, बता बारणा का गई, कित तै भरूंगी मैं, मेरे तो जान नाराज से होगी। मन्ने संभलवा दे भाई, चौकस धर दूं मैं ठाके, मेरे कमरे में के धार लेण ने बड़ै है बाबू, पर ना पेट पाप थोड़ी जाओगा बरमा, बहू ने दे देगी तो बहू बरत नहीं देगी तेरे रुपया ने। बेबे, तो कोई मौका छोड़ दे सै सुणाण का, बस तन्ने तो हो ना तवा चढ़्या दिख जा सै, दो रोटी सेक दिए दिखा सै। हाँ, भाभी देखनी चाहिए, बाबू आ बाबू आ कने माँ ने लाग जाए, कहण माँ ना हम ओड ओड पाले थे, आज का कोन्या पिंदा। सबके माँ बाप पाले सै, तेरे ने किमे न्यारा ना कर रख्या, आई बात समझ में? जो लुगाई हरदम करता मने बेटी, उसकी छाती ने बूझ के देखो तो अम्मी। ये तो पूछ ले, के भी तो सै। माँ, हम तो जावां, आ जाए, वार हो रही है, म्हारी और क्लास लेट करवाण लाग रही है। जीवन तो जी मारो के मने। मैं तो कित्ते कोनी मारदी स्याणा। घेर में घेर दिया, वो भांडा भी खाली पड़्या सै, उसमें कम तक पाणी हो जाओ। भांडे भुंडे तो छोड़ो स्याणा, जो 5000 रुपये काढ के ले गए सो ना, कोई बात कोनी, 100-200 की पी ली होगी, बाकी बचदे दे दो, हाथ जुड़वा ल्यो तामी। अरे तेरा दिमाग चाल गया के? घर ना बड़दी शायद, मेरे पीसे नाम लगाओ सै। कौन से पैसे सै, कड़ धरे थे, मन्ने के बेरा, मेरे तो दिए थे। सुनार का रसोई मत बेचो, तमने सारा बेरा सै घर का। आ कोसी कूण में कित रुपये धरे सै, न्यू ना बुझ रहा हो तामी। देख, मन्ने बिजली का बिल भरणा सै, अर दूध आली के देणे सै, तड़के आ लेगी, वा दूध ए बंद कर देगी। देख रांड, सूखा सूखा मुंह तो देखी, की का सै न्यू का सै, बिल भरणा सै, वो भरणा सै। हाँ तो 5000 ठा लिए माँ के बाबू तने, अर वे दे दे। किस्त भी देणी है बेटी। खामखां मैं और बदनाम होण लाग रही हूँ। दे बेटी, एक आधा पैग मार लियूं मैं, फिर इतना वो कोनी मैं बेहुदा कि पैसे काढूंगा, कह के ले लूंगा तेरे पे। मेरे तो हार्ट फेल होण ने हो रहा, मान जा। चाहे हो जाए बीपी लो, देखे, पैसे मन्ने कोन काढे। फिर पीसे ने कौन खा गया? देख ले बेटा। धरे भी थे, कोन धरे थे? ए, धरे थे, मेरे याद आओ सै जमा। अरे, रहण दे ने, धरे थे तो। बाबू पी गया फिर। वो पाणी घाल उस घेर में थोड़ा। मेरे पर ना घालै पाणी। क्या हो गया? तन्ने बेरा सै, अधमरी हो रही सूं मैं तो। तीन जणियां की टोक होगी, तन्ने के बेरा? तू मरे भी कोन्या, पर मर जा ना, तो मैं भी निहाल हो जा। जा कित सै, पैसे दे के जा। अरे दो आने की लुगाई सै, मेरी इज्जत आ रहा है। मैं न्यू सूं, मैं तो चाहे एक आने की भी ना हो, पैसे तेरे में सै, पैसे लेऊंगी मैं। तो मन्ने लिए कोन्या। पीणिया खाणिया झूठ बोल्या करे सै, शाम ने किमे, तड़का ने किमे। ए, गादड़ बिना झुंड में कोई ना बड़े। बोला ठीक सै। अच्छा, मैं फालतू ना बोलूं। तो ठीक कहूँ सूं मैं, मेरे पिलमण की जरूरत नहीं सै, और घणी करेगी ना, तो डांड की टाला कर दूंगा मैं। ते सवेरे पहली नशा कितना हो रहा है, पीसे काढे जिबे पी के आया है ना। अरे काना तो रे पीसे। बिना पीसे कोई ना प्यावे, पहले भोबम पीसे मारे सै। परसों मन्ने प्या दी थी, आज उसने प्या दी, क्या हो गया? तो गोज चेक करवा। अरे, मैं मारूंगा तेरे। धरती चाटेगी आड़े। मन्ने को चेक करवा दे। दे। फालतू ना बोल जी, पीसे तेरे में सै, किते ना जा रहे पैसे। ले ले फिर दो सौ तो। ना किते लुको के आ गया, फिर के पाऊं कोनी के, ना रखा गोज मैं, ओड़े आऊं सूं घेर में, चाल तू। तेरा बेईमाना कोनी लिकड़ै। बेईमाना साची सै। मर जाएगी। गादड़ बिना झुंड में कोई ना आवे, तैं आ सके है। अरे, ये तो बहुत कोई आ गया है, अच्छी बात करे सै। अच्छा जुल्मी आदमी सै, मैं कित जाऊं इब? पाट गया सिर। उफ, दिखाट के फेर देखूं, पाए जा तो। बोड़िया माड़ी ए करी है तो। घर की घर में चोरी। न्यू कहा करे, जे खेत की बाड़ खेत ने खाण लाग जा ना, तो बरकत कोनी आया करे फिर। ते ताऊ, देख ले, रीझ ली मेरी सासू, आह नी भरी मेरे ससुरे ने, अक रपिये मन्ने ठाए सैं। यो किसकी आह भरै था? इनका तो खानदानी काम सै। म्हारा खेत में को एक करम का रास्ता है, मतलब माणस माणस टप जावे, साइकिल टप जावे। हैं। मेरे बाबू की आदत सै, जुकर होक्का हाक्का पी के ने, होक्का ने धर देंदा, फिर होक्का बाहरी था, उती घरां छोड़ के ने, फिर होक्की ली जाण लग गया। हैं। होक्की नू शीशम का सहारा खड़ी थी, माणस चालता चालता ठा ले गया, आह भी कोनी भरी। वो तो तीन चार दिन पाछे म्हारा उए गेड़ा लग गया खेत कानी। हैं। जिद पाई, बोला, मैं तो उए ल्याया था भाई रात ने। मेरा ससुरा ठा ल्याया। और कद्दे का यो जवानी पहर का नू है, इब तो ले दारू दूरू पी के ससुरा डिसळ रह्या है। चोखा बेची कोन्या, इब तो किसे चीज ने भी ना छोड़दा, और जरूर पीसे भी यो ठा के ले गया है, हैं? और वा मेरी सासू, वा करड़ी करड़ी मेरे कानी देखे, वो हामी भरे नी, उसके न्यू हो रही है, चाहे तो बहू के काम सै, चाहे ससुरे के काम है। बता, बहू क्यां खातर ठावै थी रुपये? एक बात बताऊं बोड़िया तने, साची पूछै तो तेरे कर्म फोड़ दिए तेरे बाप ने, किम्मे भी कोनी देख्या इनके। तू म्हारे आ जांदी, कती राज करे राज, राणी बण के रहवै, अर तू और छोरी खातर कह रहा, मैं तो घलवाए दे। ताऊ। मेरा ब्याह हो जाएगा ना, तो सात पीढ़ियां तक की पाल बांध दूंगा थारी, किम्मे जरूरत कोनी इनकी बेवड़ियां की तमने। तो के करूं, इब सारी मेरे आणी तो ब्याही गई, हैं? और नू कहूं ताऊ, ब्याही तो के गई, झूठ बोल के रिश्ता करवा गे। नू कहूं थे कंपनी में लाग रहा बड्डी पोस्ट पे, आड़ै आई जद बेरा लाग गया, दो चार दिन तो गया उस कंपनी में, फिर तो दिहाड़ी पीटदे ने देखण लाग रही हूँ दिन की। कंपनी? कंपनी में कद चल्या गया यो? कंपनी की तो स्पेलिंग भी कोनी आंदी होगी इसने। और एक बात तो सै बोड़िया, हाँ। तू भी लायक परिवार तै सै, फिर भी उरे जिंदगी काटण लाग रही सै। और नू कहा करें, जिंदगी तो जीणी चाहिए, ना कि काटणी चाहिए। भतेरी लंबी उम्र पड़ी है, इबे तो को बालक चिलक भी कोनी, और किते ब्याह करवा ले, घणी फायदा में रहोगी, इन तै तो ठीक रहोगी तू। ये तो कर्मां के लेख हों ताऊ, यो कर्मां में यो लिख राख्या था, तो यो जिंदगी भर खातर लिख्या गया इब। और बोहड़ का के तसल्ली सै, अक कोई अच्छा मिलेगा, के बेरा इसतै भी माड़ा मिल जाए, फिर के करूंगी? इन तै भी गए बीते के मिलेंगे, ये तो छक के खत्म होड़े माणस हैं। इस तरह आले माणस थोड़े रह रहे धरती पे। भतेरे अच्छे घर परिवार सै, बैठ जाएगा सूत किते न किते। अड़े बैठेगा सूत ताऊ, गरीब परिवार तै छोरी हूँ, नोए दिहाड़े भरे जागा के मेरा बाबू। कोई दिक्कत आली बात कोनी है, उरे तै तावली पैंडा छुटाए लेगी ना तो घणी ठीक रहोगी। तो और बना दूंगी एक कप चा। ना, तेरी सासू आ जा है, फिर बनाए दिए, इतना उरे बैठे हूँ मैं तो। ठीक सै। शक्कर शक्कर भी भे के खाया करोगे तामी। हाँ, खाया करो बेटा। चाची आएगी? हाँ जी बेटा। शक्कर के बूरा भी ले राख्या बेटा, और 5 किलो घी भी ले आई थी, उसके पीसे कोन दिए। ले बैठ चाची तू। अरे के बैठूं, बैठे बैठे पीसणा करके आई थी भाई, हाँ, पीसणा सो। और क्यूकर आ गया था? बस आ गया था मैं तो, उरे को जाऊं था गली में को, फिर मखा किमे चाची की राजी खुशी की बूझ चालूं। अरे भाई, चाची की तो कोई बड़ा राम आवा उतर के वो ही पूछेगा। ना, मैं रे चाची आधी रात ने बोल तू। के बोलूं बेटा, तन्ने बेरा ए सै, 5000 रुपये धरे थे, उनका ही भेद कोन लाग गया। हाँ, कोई बात नहीं। कुछ सरप्राइज ले आई हूँ मैं। इब ये बात कान पकड़े रहोगा के बस? आंख बंद कर ले। तन्ने कही थी ना, मन्ने ब्रेसलेट चाहिए। ले, ब्रेसलेट तो मन्ने पसंद आया कोनी, और तू अपनी पसंद का लिया, ये पूरे 5000 रुपये हैं। इसकी क्या जरूरत थी मंजू? तू गेला हुआ ही बहुत सै मेरे खातर तो। तो के बात होगी? हर एक आधी प्यार की निशानी भी होनी चाहिए। जब ब्रेसलेट पहरेगा नी, तो तेरे हमेशा याद रहेगा कि वो मंजू ने दिया है। नू तो बेरा था मंजू मन्ने, तू प्यार करे है, फेर नू कोन बेरा था इतना करे है। तन्ने तो बेरा है नरेश, तेरे सिवा मेरा है ही कौन इस दुनिया में। अर तेरे खातर नी करूंगी तो और किस खातर करूंगी, न्यू बता दे। अरे तावळा सा है ना, ब्याह कर ले मेरे तै। बहुत दिन हो गए, इब और इंतजार ना होंदा। घर में मैं जमा दुखी हो ली। रोज तो मेरा बाबू दारू पी के आ जाए, फिर उनकी 1 घंटा ती चिक चिक बाजी। न्यू बता, न्यू थोड़ी ना रह्या जा है, ना तो मेरी पढ़ाई होंदी, ना तेरे तै बात होण पांदी। मेरा कती जी ना लागदा। मंजू पर की आवाज आवे आड़े? पार्क में मंजू का के काम? मंजू? अरे एक वा मेरी बेबे, सारी हाण धमकी दे जा मन्ने, कदे कहूँ भाई तै बता दूंगी, माँ तै बता दूंगी, भाभी तै बता दूंगी। बात करने के भी चोर हो रहे हैं। टेंशन ना ले, घर में छोटी मोटी बात होंदी रहे हैं, ये कोई बात नहीं। बाबू। मंजू, के कर आड़े? बाबू, तू ही आड़े के करे है? कौन सा? तेरा बाबू क्या? मेरी बेइज्जती कराओगी गाम में? क्यां की बेइज्जती करा दी बाबू? क्या लोखिन की छोरी पार्क में? अच्छा, लोग इब ना कहते, तू दारू पी के गालियां में लोटे जा। फालतू नहीं, तू रह। बाबू, तू रह। बाबू, तू जा घरां, मैं आप संभाल लूंगी। तेरे शर्म आनी चाहिए बाबू। और जोड़ होगी तू, थप्पड़ मारे मेरे। क्या था बाबू? हाँ? तन्ने म्हारी बहुत सुथरी राख राखी है। क्या मतलब था थप्पड़ मारण का? चल, आज तू घर ने चल बाबू, चल। अच्छा काम कोनी छोरी तन्ने। हाँ, अच्छा काम, तन्ने बहुत बढ़िया काम करया है। थप्पड़ मारे मेरे। माँ, माँ। छोरी, छोड़ दे। छोड़ रख्या बाबू, चल। छोड़ दे। मेरे बाबू ने समझा ले, पर आज तो कती हद होगी। के समझाऊं बेबे इसका मैं? बस मैं तो उतरी थी, कॉलेज में आऊं थी, के बेरा के के लाग्या कहण, जमा भूंडा बोला सै। तन्ने के बेटी? यो तो मन्ने भी न्यू बोला सै। सरेआम झूठ है। के भूंडा बोल दिया ऐसा? पार्क में बैठी थी बेटी, मैं झूठ कोनी बोलूं। ये बताइए। और एक छोरा और लंगवाड़ा में कौन बैठा था, बात कर रहे थे। बाबू, शर्म कर ले किमे। सोधी संभाल ले। या ना। बरोबर की छोरी हो रही सै। या नाक कटवाओगी, देख लिए। इतनी बड़ी बात झूठ बोलेगा, ओल्ड आदमी है। और पिए पाछे तो माणस न्यू कहा, अरे साच बोल्या करे। बाबू, हाँ रे ना। मानना चाहिए बस। कौन सी बात है? अरे इसकी जामी ओड़ सै तू, तेरे बारे में ये बात क्या बोल रहा है? ये तो मेरी माँ के बारे में भी कहोगी, इसका मतलब तो मेरी माँ भी खराब सै। या मन्ने देखी थी या बदलाव है, वो छोरा मन्ने थप्पड़ भी मारा, भाज गया फिर। मैं न्यू कहूं सूं, नशा कोनी उतरया तेरा, ढंग तै बोल ले, तू किसके बारे में बोलण लाग रहा सै, बेशरम आदमी? मेरा दुख तो इस बात का है, इसने भी मेरे पै ठाया उड़ै। बस बाबू, बहुत हो ली, जमा माँ पाणी सर के ऊपर का जा लिया। न्यू कर, मेरा नाम कटवा दे, मैं तो घर में बैठ जाऊंगी, मन्ने कोना करनी इसी पढ़ाई। तेरी शर्म ने कुत्ते खा गए के? थोड़ी बहुत तो कर ले। ए बेशरम है, अपणा बालक की दाब्या करे, उखाड़्या कोनी करे। बिना होई उड़ान लाग रहा। ठीक हूँ सोया। तू किमे ठीक कोनी बंदा। और मन्ने कहूं चुप हो जे बस, बहुत हो ली है ले। हाँ। सिर पर को पाणी जा लिया सै। लोगां के मुंह क्यूकर बंद करेगी तू? आज तो यो रुक्के मारा, कल ने गाम राम रुक्के मारेगा। डट जाएगी के? डट जाएगी के? मैं न्यू कहूं सूं, तार ले नशा ने, और बस लेण दे घरे, ना उजाड़ा हमने, आ गोली खा ल्यां हमी। पर जे इतना कालजे में ठंडक है। गोली तो मन्ने खानी पड़ेगी जी। कोनी खावे तू, हमने मार के मरेगा। या छोरी भाजेगी जी, जी। के बोलण लाग रहा है? मन को के बोलण लाग रहा है? चाचा भी कोनी इनके। भाभी, तू तो डट जा। क्यों, के गलत बोल दिया? बाबू तो दारू पी रहा, तू तो कोनी सेना। ए, यो डटेगा जी, डटेगी या। यो दे ऐसे ना जबान है। तो दारू पी और झूठ ना बोल्या करे। ए, ठीक सै बेबे। हाँ। मन को टिक जा। मैं उसन दूंगी तन्ने आड़े गेर के ना ले, बस बाकी नहीं रह रही है मेरे गात में। क्या ले? लाग रही हूँ का पाछे पड़ रही। गंडासी लेके काट दूं। दोनों ने काट दूं, छोरी ने भी काट दूं, खसम ने भी काट दूं, फिर ठीक हो जाएगा। रहण दे ना, लाई रही मैं टडाने। क्यों हो रहा है? बोलिए। क्या करेगी? कितनी देर मारूंगी तन्ने आज, न्यू बता दे। फिर बोलेगा छोरी की। तू दोनों छोरी की जिंदगी खराब करेगी, बस देख लिए। यो तेरा नशा ढीला कर ले, पाछे देखिए छोरी है कान तो। और बात सुन ले कान खोल के, आज तो तन्ने कह दी छोरी के बारे में, और जो आइंदा मुंह में भी जिक्रा कर लिया ना, तो काट के दाब दूंगी ले, बांस भी कोनी आण दूंगी। बांस तो आओगी। माँ सूं मैं के, और माँ बर्दाश्त कोनी करे ये बात। यो भी बाप सै। बापे कोनी बेटी हो। बाप क्या करम का? बाप सूं जिबे तो चिंता हो ना। इसे से बाप हो के बेवड़े। ठीक है। चले आजा घेर में पड़ जा जाके, ना जुलूस काटे मेरा। मन्ने कुछ ना रोटी। तन्ने मैं इब दे दूंगी आड़े स्टेज। मन्ने भूख लाग रही है। जा। भैंस का गोबर खाया, भर जा तेरा क्यूकरे। दे दूंगी तन्ने आड़े पलौथनी। गर्मी। चला जा। गर्मी तन्ने कोनी लागे किमे भी। ई ढाल के ना मौत कोनी आया करे। नौकर ये ऑर्डर टिप्पण में लिया। हाँ, चाल ओड़े ले आऊं तेरी सत पकवानी। हाँ। कैसे? ले बेटा, रोटी खा ले। खा राखी मैं रोटी। उसके के हो रहा है, वो ढंग तै बोल रही कोनी। कौन कोनी बोल रहा? वा रीना। रीना के बोले भाई, एक तो तेरा बाप ने समझा ले, सारी बातां का तो जड़ तेरा बाप सै, बिघन की खाट है। वो मंजू का सिर पर चढ़ रहा है, छोरी का रो रो के बुरा हाल हो रहा सै। अक न्यू देखी, अर बरोबर की छोरी हो रही है, जो किमे सोच जाएगी तो के कहेंगे लोग? अक छोरी खा पी के मरगी, अक किसे छोरे गेला देखी। इसने चालते ने चाल कोनी आंदी, इसने छोरे गेला दिखगी। आडी बात तम खुद करण लाग रहे हो, तमने न्यू बेरा बेवड़ा सै, के बेरा के बोली जा है। उसकी बात दिल पे लोगे के तम? रीना तो कोनी मानदी, न्यू कह हाँ, पियोड़ा साची बोल्या करे, जे कोई बाहरला या बात सुन ले तो के कहेगा भाई? अक हाँ, या बात सच्चाई होगी। उसने तो बोलण खातर माँ एक बात चाहिए, वा गई उसने मिल। ना भाई, बड़ी मुश्किल तै दिहाड़ियां तै पढ़ाई सै, उरै तै बड़ी मुश्किल तै ल्याई सूं मैं इस घर ने। अरे बेटा, तेरी माँ में कोनी रह रहा, जमा भी हिम्मत कोनी, टूट गई हिम्मत बेटा मेरी। माँ रोवै ना, मैं करूँगा बाबू तै बात, ठीक सै। अर मंजू ने भी कह दे, न्यू कह दे, भाई तू कॉलेज में जा, हाँ, कोई बात कोन्या। वो तो कह उसकी तो आदत खराब हो रही है। अक माँ, बेशक मेरा नाम कटवा दे, जो छोरी गलत हो तो न्यू थोड़ी कहेगी, अक मेरा नाम कटवा दे, मैं तो घरां बैठ जाऊंगी। मेरे इसे से काले ना चेपो। अरे बाप ओड ओड बात करण लागे, उस बालक का कड़ै जीणा सै बेटा, न्यू तो बता दे। अरे उन रुपया लागे वो है दे भेद। किमे भेद कोन लाग्या बेटा, रुपया कड़ै भेद सै रे यार, खा गया। उतणे कोन देंदा, दिन उतरण देंदा को रात उतरण देंदा ना। ये रहेंगे इतने न्यूए पिएगा अर ना बतांदा। बता के कर ले इसका। करड़ा काम कर रख्या बाबू ने। भाई, घर का खो नाश दुनिया की हांसी, यो ना समझे। आड़ै तो हद मेरे दिए कर, कितनी बर्दाश्त करूं। अरे ओड ओड तै जिब लागी थी दिहाड़े भुगतण ने, माँ सुधरे जा, सुधरे जा, फिर इस आदमी का किमे ना सुधरे। एक काम कर ले, हाँ, नशा मुक्ति में तै ल्याऊंगा किमे दवाई पाणी, वे देण लाग जा बाबू तै। भाई, इसी नशा मुक्ति में के सै, वा देवेगा तो दवाई। दुनिया के मर रहे सैं, जै यो मर गया तो न्यू कह देंगे रांड सुहाण तै पहले कोन थी, खागी अपने खसम ने, फेर वो कोन जीण देंगे मन्ने। न्यू कहा कर भाई, किसे ने ना बात आया करे ना, वो भी बात मार दिया करे। सिर पर आदमी ना हो ना, चार लुगाई ने सुणनी पड़्या करे बेटा। मंजू ने कह दे, माँ टेंशन लेने की जरूरत कोनी है। अरे मैं जाऊँ बाबू धोरै, बात करूँगा, तू भी ना ले टेंशन। ना तेरे किमे हो जाएगा ना, इस घर का मलियामेट होंदा ही दिखेगा। मंजू ने तो मैं समझा दूंगी बेटा, कोई बात नहीं। तो उस पीपल ने समझा दिए, जो समझ जा तो। जाऊँ मैं। अरे रोटी तो खा ले। खा ली बा माँ। के खा ली बेटा, बेरा ए सै। पानी गिलास और ले माँ एक। ले आऊं सूं भाई। कुछ कर लियो भाई, कहूँ था पैसे दे दो मन्ने, ना दे तो भाई इन्हें बेच आऊंगा मैं तो, कम से कम बोतल तो आओगी। यार ये बाबू बोतल, तेरा दिमाग खराब हो रहा है, क्या करना है तू, ये छोड़ इन्हें। अरे छोड़, इस घर का बेड़ा गर्क हो रहा है, होण दे। हो रहा है बेड़ा गर्क, क्या तेरा हो रहा है बेड़ा गर्क? छोड़ दे बाबू। हाँ, रोज का काम हो रहा है तेरा। भाई, एक बोतल। ये भांडे बेचण लग गया है तू? एक बोतल आ जाएगी। आ रही है बोतल, मैं इनको बाबू दारू पीनी छोड़ दे। नी ना मेरी माँ रोण लाग रही, नी ना मेरी बेबे रोण लाग रही है। क्या करवा के मानेगा तू? तू दे दे 100 रुपये। हाँ? मैं इनको बाबू आराम तै निचला रह ले इस घर में। ढंग तै रहूं सूं, रहण तो कोन देंदे। तू भी धक्के मार। और उस छोरी ने मेरे थप्पड़ मारया। मैं सही ए तो कहूँ सूं, और मैं गलत थोड़ी कहूँ सूं। इस छोरी का कोली छुटवा दो। हाँ, कोली छुटवा दो। वो बढ़िया रहेगा। सवेरे जा मेरी मालिकण के आंगनबाड़ी का में, और उसकी फीस भरे बाबू। क्यों? मेरी इस घर में कुत्ता बरगी भी इज्जत कोन्या, कोई मन्ने समझदा ए कोन्या। बाबू, के समझा, तू समझण आले काम कोनी करता। तम छोटे छोटे पाले थे मन्ने, और जोड़ कर दिए, इसे खातर करे थे के? नहीं बता, रोण लग गया। अरे मेरे भी अरमान थे कि मेरे छोरे अफसर बनेंगे। अफसर न्यू बना होगा। कौन समझदा मन्ने? अफसर न्यू बना होगा ये बाबू, तू उसके ऊपर आलम लगाण लाग रहा। अरे वा मन्ने साची देखी थी, वा मैं गलत कोनी कहंदा मैं। अरे मैं मौत पी लूं, जो थोड़ी है, मेरी बुद्धि खराब होगी, मैं बाप, उसका बाप है। मैं कोन जांदा, मेरी बेइज्जती होगा, मैं जीपे तो ले आया था छोरी ने। तो बाबू न्यू रोण तै किमे कोनी होवे, न्यू चाहंदा कोनी तो बेइज्जती होवे तेरी, तो ढंग तै रहवे तू भी। न्यू नालियां गाम पड़े जद इज्जत करें लोग। अरे ढंग तै को रहण भी दे घर में, तेरी माँ मन्ने समझे सै, मैं के सूं घर में? बता, मेरे में कसूर काढ दिया तन्ने आड़ै आके। बाबू भूंडा बोलण लाग जाए तू। अरे मैं भूंडा तो बळदा फाक दूं एक आधी, भीतर में आग हो जा, गुस्सा हो जा है। तू बेटा, मन्ने भूंडा कोन लगदा, नू बता। मैं भी नू सोचूं सूं, मुकेश कामयाब हो जाएगी ते। तो बाबू कामयाब हो जावांगे आप्पे, ये दारू दूरू पीणी बंद कर। अर मैं नू कहण लाग रहा बाबू, तू आराम तै बैठा रह्या कर, उसमें भी सही है। क्या अंदर पियो बाबू बार बार में? आराम तै? आड़े भूखा मर जांदा कई बै। तेरी माँ ने कहंदा मैं रोटी ले आइए। आंगनबाड़ी में जा गया बने। बोले आंगनबाड़ी में जाऊं कोनी टेम मन्ने। तो बाबू वा मजबूर हो रही है, काम करना पड़े है, नू बिना काम करे कोई रुपये कोन दे। अर तू अपना पीवे है अर सो जा है, नू काम थोड़ी ना चाल्या करे। चल आजा, घर ने चल बाबू, अर दारू दूरू छोड़ दे। बेटा, मन्ने भी चिंता है घर की, मैं घर का मुखिया आदमी सूं। यार तू छोड़ ये बात, मेरी बात सुन इब ध्यान तै। मैं प्रेग्नेंट हूँ और इब आपां ने जल्दी करनी पड़ेगी थोड़ी ही ब्याह की। इस बात का मन्ने आज ए बेरा पट्या है। मैं सही कहण लाग रही हूँ, तेरे मेरे प्यार की निशानी मेरे पेट में पड़न लाग रही है। हाँ। पागल है के तू, किसी बात करण लाग रहा है नरेश? मैं नू कहूँ, तू ब्याह की बात कर ले आराम तै। अर ना, मेरा तो बाबू तने बेरा है, दारू पिल्ला हूँ भी कोन्या माने। ना तो देख, मन्ने ले चालिए आड़े तै, रात बिरात ने काढ के ने। बात तो सुन। हाँ। मेरे बाबू ने छोरी देख रखी है मेरे खाते। छोरी देख रखी है? हाँ, उनके इज्जतदार घर है। मतलब मेरा इज्जत ही नहीं है के? जो तने मेरी इज्जत गेला खिलवाड़ करया, उसका के फिर? आज तने घसड़ दे ही कह दी, उस दिन नहीं दिखी तने। मैंने क्या कर दिया? मेरी भी इज्जत है इसमें। तू नरेश नू थोड़ी नू होया करे, तू प्यार करे था ने मेरे तै। अरे प्यार तो करूँ था, प्यार तो करूँ। तो फिर या तो बात तने पहले सोचनी चाहिए थी ना। उस दिन का क्यों मेरी आंख मीच रहा था कि हाँ, मैं तेरे तै ब्याह करूंगा, ब्याह करूंगा। इसी बात कर रहा तू, ब्याह करूंगा तेरे तै पाओगी। नरेश, के कहण लाग रहा है, तू घूंट घाट तो नहीं ले रहा आज? आज तै पहले तो कदे इसी बात ना करी तने। उन 10 में तो मैं ना हूँ, समझ गया नी? कुकर गिरवा दे नरेश। हेलो, हेलो, बात तो सुन। हेलो, हे भगवान, नरेश, मेरी कती आंख बंद हो गई थी। मैं ये बालक ने नहीं गिरवा सकती, मैं अपनी जान खो दूंगी। जान कोनी है, जीऊँ भी तो किस मुंह ने लेकर जीऊँ भी। मैं इज्जत नहीं छोड़ी, मन्ने नहीं बेरा था मेरे गेल इतना बड़ा धोखा होगा। क्या हो गया तेरे? ए, माँ, बाबू, भाभी। हाँ? बंद कर दिया इसने गेट। किने? मंजू ने? मंजू! माँ! सुनो के? ए! क्या किलकम किलकावर, क्या हो गया? बेरा नहीं, नू कह मंजू ने गेट बंद कर लिया भीतर जाके। मंजू। मंजू। छोरी। मंजू। मंजू, क्या करने लग रही हो तू? नीचे। छोड़ दे भाई। चल पड़ ले। काला मुंह करवाओगी म्हारा। क्या था यो? बाहर काढ ले पहले। बाहर चल। ये हो गया था? क्या करने लग रही थी तू यो? क्या था यो? मन्ने नहीं जीणा भाई। क्या होता है? छोड़ दो। क्या कोन जीणा? माँ, मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है भाभी, मन्ने माफ कर दो। होया भी तो होगा कि नहीं? बाबू, मन्ने जीणा कोनी, मन्ने मर जाणा। मंजू, मैं नू कहूँ, देख, तने कोई किमे कोन कहे, जो बात सै ना, वो बात बता के है। भाई, एक छोरे तै प्यार करया करती मैं। और उसकी निशानी मेरे पेट में है। आज वो मन्ने धोखा दे गया, ब्याह करण तै नाट गया वो मेरे तै। के मुंह लेके जीऊंगी मैं इस दुनिया में? उस दिन बाबू सच्चा था और मैं झूठी थी और मैं पीसे, उस दिन मेरे बाबू ने नहीं माँ मन्ने काटे थे, मन्ने सजा दे दो माँ। इस भगवान ने तो मेरे ती सही सजा दे दी, जिसकी कोई माफी कोनी माँ। बेटी, रोण क्यों लाग रही है? रोण का कोई समाधान थोड़ा है। किमे बात सै तो तू मन्ने बता, मैं बैठी हूँ ना बे, मैं मरी कोनी हूँ। कोई समाधान कोनी भाई इस बात का। तो एक बात बता मंजू, इब तू मर जावे, हैं? कल ने के जवाब तो बाबू देवे गाम राम ने, के जवाब तेरा भाई देवे, के कवे माँ, हैं? तू चाल पड़ी मुंह उठा के ना मरण ते ही। भाभी, इब के जीना है मेरा? मैं तो जीते जी ए मर गई। फिर तू तो हमने भी मारण लाग रही थी गेल की गेल, म्हारा भी मरण करके जावे थी। तो मंजू, इसी बात है तो म्हारे ती बताओ ना, हम जाके बात करके देख लेंगे के बेरा मान जा। ठीक है बेटे भाई। मेरी उसते तम तो मन्ने बाहर लिकड़न जोगे नहीं छोड़े, मन्ने माफ कर दिए माँ। गलती तो मेरी है सारी। अगर मैं दारू नहीं पीऊँ ना, इस घर की या दशा नहीं होनी थी। सारी कमी मेरे माई सै, जितना कसूर करया ना, मन्ने करया। मैं सूं पापी, मैं मर जार ना तो ठीक हो जार। बहुत लेट समझाया बाबू, इब समझने का कोई फायदा तो कोन्या। सांप लिकड़ गया, लिकड़ने पिट्टी जाओ। बेटा, इब भी समझ में आ गई तो भी यो घर बस्या बसाया रह जाएगा। बेटी बाप का ही सै, या गलती होई सै, इसने भी सुधारांगे, चलांगे, माफी मांग के आवांगे। कोई ना, हाथ पाँव जोड़ लियो, जब बताओगे अक ओड़ कहानी हो रही है, उसके घर के समझावांगे वो छोरे ने। ठीक है बेटा, ठीक। चल भीतर ही। चलांगे। हाँ बाबू।